ओम श्री गणेशाय नमः। सुमुखाय नमः, दुर्मुखाय नमः, मोदाय नमः, प्रमोदाय नमः, अविघ्नाय नमः, विघ्नकर्त्रे नमः, गणपते नमः, सोमाय नमः। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा। ओम रिद्धि सिद्धि सहित श्रीमन गणाधिपते नमः। रिद्धि सिद्धि सहित श्रीमन गणाधिपते नमः। रिद्धि सिद्धि सहित श्रीमन गणाधिपते नमः। शुभ लाभाय नमः। शुभ लाभाय नमः। शुभ लाभाय नमो नमः। तं यज्ञं प्रहर्षि प्रोक्षन् पुरुषञ्जातमग्रतः तेन देव अयजन्त साध्यारिकयस्य जत्पुरुषं व्यददुः कतिधा विकल्पयन्नामुखं किमस्यासीत् किं बाहु किमुरुपादा उच्यते ब्राह्मण मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः सदस्य वैश्यः पदिभ्यां कुंशूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातचक्षसोः शून्तरिक्षगुंसिष्णौ द्यौः शमे वर्तयतौ पदिभ्यां भूवृष श्रोतान् तथा लोकान् अकल्पयन् जद्गुरुकेण अविग्रन्तोऽस्यासि राज्यं ग्रीष्मैद्मः शरद् सप्तास्याशन् परिधयस्त्रिः सप्तशमी कृताः देवादज्ञजन्तन्वानाम् अवधन् पुरुषान् तदिन्द्रेण जयत सहध्वं योधो नर इखुवस्ते न वृषणा स इखुवस्ते सनिखङ्गिर्वसे सगुं सृष्टा स युध इन्द्रो गणेन सगुं सृष्टा सोमपाबाहु सद्युग्रधन् प्रतिहिताभिरस्ता बृहस्पते परिदीया रथेन रक्षोहां मित्राम् अपबाधमानः प्रभञ्जन् सेनाः प्रमृणो जुधा जयन्नस्माकमेधवितारदानां मा बलविज्ञायस्तविरः प्रवीरः शश्वान्वाजे सहमान उग्रः अभिवीरो अभिशत्वा शहुजा जैत्रमिन्द्ररथमा तिष्ठगोवित गोत्रविदङ्गो विदं वज्रवा जयन्तमद्म प्रमृणन्तमोजषा इव पुंसजाता अनुवीरयध्वमिन्द्र पुंसकायो अनुषपुंरवध्वम् अविगोत्राणि सहसा गाहमानोदयो वीरः शतमन्युरिन्द्रः शवनः वृतनागाढयुध्यो अस्माकपुंसेन अवतु प्रयत्सो इन्द्र आशानीता बृहस्पतिर्दक्षिणायज्ञः पुरयेतु सोमः देवसेनानामभिभञ्जतेनां जयन्तेनां मरुतो जन्त्वरम् इन्द्रस्य वृषणो वरुणस्य राज्ञ आदित्यानां मरुतागुंसर्ध उरम् महामनसां भुवनच्यवानाङ्गोखो देवानां जयतामुदस्तात् ऊर्ध्वरिघयमघमन्नायुधानि सत्त्वनामा मकानां मनागुंषे उद्दत्रहन्वाजिना वाजिना निद्रधानां जयतां जन्तु घोषाः अस्माकमिन्द्रः स्मृते कुद्वजे कुष्माकाङ्क्षा इह वस्ता जयन्तो अस्माकं वीरा उत्तरे भवन्तु स्मामुदेवा अवताह वेको अमेकां चित्तं प्रतिलोभयन्ते गृहाणाङ्गान्यवै परेः अभिप्रेः निर्दहसुसौकैरन्धे नामित्रास्तमशासचन्तां मा अवसृष्टा परापतसरभ्ये ब्रह्मशगुंसिते गच्छामित्रान् प्रपद्यस्व मामीखाङ्कं जनो चिकः प्रेता जयतामि सोमस्त्वा राजामृतेनानुवस्तां पुरोर्वरीयो वरुणस्ते कृणोतु जयन्तं त्वानुदेवा मदन्तो हरिः ॐ मा बिभ्राट् बृहद्विवतु सौम्यं मा मध्वायुर्दजपता वविहृतं मा वातजूतो जो अभिरक्षितपना प्रजाः पुपोखपुरुधा विराजते उदुत्यं जातवेदसं देवं वहन्ति केतवः दृशे विश्वाय सूर्यं जेनापावकचक्षसा
भूरण्यन्तञ्जनाम् अनु त्वं वरुण पश्यसि देव्यावद्वर्जो आगतगुं रथेन शूर्यत्वचा मध्वाज्यगुं क्षमं जाते तं प्रघ्नथायं वै निश्चित्रं देवा नामातं प्रघ्नथा पूर्वथा विश्वथे मथा ज्येष्ठतातिं वरहि खदगुं सर्विदं मा प्रतीचीनं व्रजनं दो हसे धुनिमाश्वं जयन्तमनुया सुवर्दशे अयं वै नश्चोदयत प्रश्ने गर्भा ज्योतिर्जरायुरजशो विमाने इममपामुषङ्गमे शूर्जस्य शिशुन्न विभ्रामतिभिरिहन्ते चित्रं देवाना मुदगादनेकं च श्रमित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राध्या वा पृथ्वी अन्तरिक्षगुं शूर्य आत्मा जगदस्तु गच्छ